हा। हा। बोल हनुमान गादीवाळो महाराज की। बोल सेवालाल देख काका। देख भा। हा, हा। आज ज्ञानी लोक आता गुरु गोळ आज बेटे वेरेच। बेटेच, बेटेच, बेटेच। आज संगीता। हा। अत्त बोलती बोलती हो दो काका नाना कोण काय ते लागिये कच। हा। उंदू माझा ताणी पिसा मांगेरो, याडियो पिसा देई का? हा। तमाकन छेनी का? हा। देरो का का? हा, काय पिसा सारू भजन करीची काय बाई? आई छे। सांभळ। आई छे भजन, चार माणस बेटे तो ज्ञानी छे। हा, ज्ञानी। कोई देख लिए तो ना बंजारा री छोरी। हा, तो तसे देखेन बेटे बुड बुड डोकरा। आज बुड जवान भी तो न देखे सारू बेटे रे। हा, ओ डोकरा काय बुडे काय केल दिची काय? हा। हडबावर। कौन कहते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? कौन कहते हैं बुड्ढे इश्क नहीं करते? इश्क करते, लेकिन कोई शक नहीं करते कहे। हा, डोकरा पर कोई शक करे नी। हा, डोकरा पर कोई शक करे नी बाई। नीला। हा, संगीता आचो, आचो, म कनाई कोनी सांभळो तो भिया। हा। आज मारो काका म बोलतो तो का ना, वो एकलो बोलतो तो और जती। हा। आज म न्याय चुकती आची आची बोली है, केरो म। हा। सांभळे जाऊन शिकू कतानी क्यो। याडी उंदू का नाही, तमाकन पिसा छेनी। आ एक भिया काई को, सांभळ। इदे भिया काई केरो तो, बाई लोके पिसा दिनी तो मारज क लागो माटी कन को। जना काई केरीच, माटीच घालच कच पिसा, बाई लोके घाले नी कच। हा। जना काई पूछू सांभळ। काई भजन बोलेची संगी, ढीलो, ढीलो। हे! ए पाणी पडना रे, ढीलो, ढीलो। हाई बोलू भजन। हा रे। दो चार। काई, तो न ओळख बंजारा री छोरी कुण केनी? हा? आज कोरेनी बंजारा री कच भिया? केनी। आपण बंजारा असो शान छ। आपण बंजारा, आज भरी बेजारे माई आपण याडियो चोटला। हा। टोपली घालन चाय कुठे बंजारा बाई छ आणि होटो सरकस। आणि ये कुण छ ये? ये? हा। घागरो नू वराडी। हा, आणि डोकरा कन छेनी केरी। के कन? डोकरा कन। ए, डोकरा कन घणो मोटो रे। घणो मोटो? घणो मोटो, घणो मोटो। हा, तू कना देख काय? ए, म पेना, पेना देख मेलो तू, पेना। पेना? हा। डोकरा कन छेनी केरी की बाई। ए, आवडा, आवडा, आते लगा। काय? कोई जोडी छे, ए, याडी तम गलत सोशिया पोतड्या घालते ते पहिला डोकरी डोकरा। हा ने, हा। हा, आज हमनु घालते कुटे लग जाय। हा। हम का धासिया। हा, बराबर छ। ए, हनु का बोलती संगी, ढीलो, ढीलो। संगा घन घाला। हमार सरकारी संगा छ। सरकारी का? हा। हम सरकारी संगा भरते राचा ढिलो ढिलो। एक राठोड रे, पवार रे सकते। है। हा, वो नाना उंदून जान केरी, तांबेले जन पकडेरी, वत जान केरी। हा। एवढी पकडिये तो काई मळीये? उंदू कन काई मळच? ताकल लाली लाटे रे। है। उंदून पकडी डोकरा। गप। याडी, ई उमरे देत आचो दिकारो जर माई चड्डी फाटरी हो। लबाड वात, लबाड। याडी, ई लबाड केरो। याडी, ई मार काका लागत। आज मार काकी केरी, अहू बरे चली चड्डी फाटरी जाऊन गांडू तू। हाय, हाय, मा हाय दिगरा चारी फडकन माई पण चड्डी पक्का फाटरी। ए, गोविंद, याडियो, आज नीलान संगीता आरी कतानी, कपडान इस्त्री मारलेन, पावडर लगाडेन, टीको लगाडेन आयचे। कपडा नाही, आता माझी चड्डी फाटरी म्हणून मला एक्सप्लेन मार। ए, सांभळ। हा। भजन करो भगवान का तो आज्ञा करो लाल। हा। भजन करो भगवान का तो आज्ञा करो लाल। प्याला पियो हरि नाम का तो दूर दूर भागेगा काल कछ। एक नुडी तो भी तमार मुंडेर माय हनुमानेर शब्द आवणू चावच। अतोज भजन करणू चावच। हर काई बोलीन हम रात काढन ढेरी के तो कत चालच बाई। चाले देनी। बापूरो खादेचा तो बापूरो थोडा थोडा गुण गाती रहणो। गाती रहणो। ढीलो नाच संगी, आहा। वळ जाए तारो घाघरो। आहा। तो ना देखा डोकरा हेटेती आज जागरो। ढीलो नाच छोरिये, वळ जाए तारो घाघरो। आहा। तो ना देखा डोकरा। घणो हसरे ते बापू होत नाचरी ना। हा? काय? काय सगो रे? काय सगो? बाई लोकून दिट्टे कदो डोकरी डोकरा 18 वर्षे रे दारेचा। ए। हंकेरोज करतानी गलत सोचियोतम। कोनी? आज दुनियामा चालरी रवण वात करेचा। अजी वत्ता तानी नाजी ये काई केरोज करतानी वो ती मार दियो। ए, मारे। थोडा देख नानक्या सोचू। हा, हा, मारे नी कच। संगीता। संगी बाई गीत बोलगी नी। काय? घणो आचो बोलगी नी। बेनार समाजेर माई असो गीत करती ती कच बाई गोळे। हा। याडी हो। पुडी। ए। संगीताबाई पुडगी रे कोडी। याडी हो। हा। पहिलारी याडी। हा, हा। 4 वाजता उठ। हा। गोबर नाका, हांडू गडिया कस्तानी घट्टीरो आटो पिसन घालती ती कच। हा, हा। अबेर याडी हनू छ का? अबेर छेनी। वो टीव्ही लियाच। हा। म रोली दिटी, म सिमरन दिटी, ओरो सत्यानाश कुमकुम भाग्या दिटी करी सके। हा, हा, हा। आणि रात 12 बजे सोरी छ, दोपहर 12 बजे उठरी। हा, अबेरी का? हा। अगड्यारी। याडी पहिलारी। हा। बोडी। हा। तळवाती कडे लगा दाब, तो हारो ताको उतर जा। अबे ह्यांच्या याडी। हा। कडेती लडी लगा दाब, नेगो राईट कना केरी। जमानो घणो चेंज आवगो छ। चेंज छ, चेंज छ। हा? चेंज आवगो छ। जना नीला। हा। अगड्या डोगरी डोगरी गीत गाती ती कच। नीला न वेगळे हो, कमस कमस करतो एक 60 ऊपर चाल रे उनकन लागे छ। फिर भी नीला ना पेले गाणी भजन कळो का? एक वात पूछू म। भजन करो कशासाठी? माणसं ना माणसं मिलासाठी। हा। तो माणसं माणस भळणू भा। येर मुंडेती वाते ओर मुंडेम जावणो, ओर मुंडेरी वाते ओर मुंडेम जावणो है कतानी दुनिया आंग बढावणो चावच। हा। ज्ञान देवणो, ज्ञान देवणो। ओवडी देरी एक संगीता। हा? संगीता कने ओवडी ज्ञान देरी, याडी वो पिस्सा तो। सांभळ। हा। जना डोगरी कच। अरे। बोडीन उठाणो भागतो, बोडी हई उठ जाव कच। जना बोडी कच छाती गदगद, गदगद, मार सासू कन्ना उठच को। 4 वाजता उठती ती याडी, अन बाटी नाकन, काय नया बोडी आमेली होतो तांडेमा उठ जाती ती। हा। अबे रे हंचे याडी, अवडी अवडी पै पे ले लेरी, तांडे बगले मर जाए तरी माई नाकन खा ले। हा। केरी माला मेरो का याडी? जना तो गीत बोली कचो। हा। घर कट माळो बाई। घटी छे नानकी। हा। संगीता मोटा मेली दे। 4 मिना उंदाळो, शिवाळेरो सासरो। अरे वा, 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 वा। उठे जठाणी बाई। आहा। 9 घडी चांदणा चढारो चा। अबेरी उतरी दे। अबेरी छेनी याडियो। हा। अबेरी काई केरी छ? उठ कन कना काई कच? उठे उठे सुसरा बोडी खोडी कुटेला। जना बोडी है उठारा सासू, जना सासू बोडी काई कच? अरे वा वा। उठे उठे सुसला बोडी खोडी कुटलं। हा। वावरेन जारो छ। घरेवाळो गळ्या भांदन डरवो छ, बाटी चुलो करा उठ कना कच। काई का बोडी? मारो हाता दुखता याडी तूज करताला। असी बोडी जमानो डिगरी आय छ। हा, पहिलारी बोडी। हा? याडियो मा कतो पेट धाप जा। हा नी। वडारी कतो पेट धाप जा। हा। अबेरी हई केरी का? काई कच अबेरी? Aunty. Aunty. Breakfast M काई बना? आंटी केरी। ब्रेकफास्ट काई छ तो आंटीन मालम छ। हा। एवढी काई नाही करा, वडारी कतो पेट धाप जा। हा। अबेर काई केरी? हा। अंकल केते केते घंटा भी केते। हाय, एवढी चालत। बंबाईन चालत, एवढी चालेल। ए, एवढी बी चालवत ए। हा? हा, 60 वर्ष डोकरी पॅन्ट पेरी, मालम छ का? पेरी, पेरी। ई तो बात बरोबर। हा। ई बात बरोबर छ। ए हनू का नाचेसी संगी, आहा, चेटी, चेटी। वा, वा। ए कोना देखा डोकरा मारत ए। आज ज्ञानी लोक बेटे वेरे छ। हा, ज्ञानदार। आपण कत छोड गे ते पुराण। हा ने। आज संगीता आयनी जो लागे। आयनी, आयनी, आयनी। मन मालम छ। हा? पहिला मुकाबला वेगळोच पिसा मारण वरो। एवढी सांभळ। संगी भजन करे नाही का? हा, हा। आज पिसा सारी वाई। वेजावच, वेजावच। जादा कम वेजावच कच। का? काई करायचं? समाजेम बाई भजन करीस को तो जाग पर हुबरम भजन बोलू, बोल का समाजेम भजन बोलू बाई। अरे, जागा पर मत ना तो सारी पर फेरी मारे आजो नाचेरो जीव छ। आ याडी वालो डान्स दिदी को? हा? हा, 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 याडी, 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 याडी। तू केवढी गुलो फेर? ए, एका बाई, तूच काय खेळ? मा कोनी फेरो रे। हा, हा। एवढी संगी वराती हिंडरी ना, वोन केरो। वोन केरो जी। हा। हा। नाच तो याडी पहिला तम डपडा मार, हेटे ती ऊपर ले जाती थी। हा। ते ती हेट लागती थी। काय केरी सत्यानाश करे सारू का? कशेन सत्यानाश करो? पहिला री याडी। आऊ हात नाचती थी। हा नी। पण अब काय को संगीतान काय को? काय को संगीता? संगीता तो कुदरीच रे अंगाताने। ढुंगो मोडरी, ढुंगो। कसे सारो? डोकरान देखन। डोकरा, डोकरा। डोकरा है कोनी? हा। संगीता तो नाव जो तो भी पकड़े कोल हम तार लार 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 रामाचा कच। हो ना? ए छेनी, ए हनू का नाचेसी संगी, छेनी, छेनी। जना जको एवढी दुर्वासा ऋषी श्राप देना कोरे पुंजी कसला ना, तो रेंडी कलागो तू चंचल मंचल करीची कलागो, धरती लोक ऊपर जातानी तू जन्मला कलागो, पण तारो पती कत ढूंढेवाळ कत जा। तोरे वो पती देवा। जलम लेरी छ, अन छोरान धुंडेवाळ छ, छोरान। कथा कथा धुंडी भगवान। जना धरती पर आई बापड़ी, धरती पर आताणी पुंजी कस्तला, आज वानर रूपेर माई इतिहास कररी छ। वा रे वा। वानरी वेताणी वा, ये झाडेर वो झाडेर कुदेन लागी छ, पण नी वात केन मालम छ, केन दम। नारद मुनी विचारो करन। जना नारद मुनी फेरी घालतो घालतो आताणी नो छोरीन देख लीधो। देखले का मात छोरी फळ फूल खायन बेटी वेरी छ। ई काई कलागो, अंतरिक्षेर माई दिटो तो, ऊ छोरी एक पुंजी कस्तला छ, देव रूपेर छोरी छ कलागो, ई वानरी कू बनगी छ कताणी वो छोरी कन जारो, छोरी कन जा। बाळे चोटलारी कते ती आई छी तू। जना आताणी नारद मुनी केन लागो छ, बाई कलागो, तू कलागो, हई होतो तारो पाप निर्वाह वेनी कलागो, तू जाताणी कलागो, एक भगवानेर पूजा करनो, पूजा। एक भगवानेर पूजा करनो जना, जाताणी एक लिंग दकाळो, ओन लिंगेर पूजा करती, ऊ पुंजी कस्तला छोरी हनुमंत रूपे माई पूजा करे लाग, पूजा जा। पूजा करी। जना छोरी जाताणी जा भगवान लिंगेरो पूजा करे लागे। पूजा कीधी तो कीधी, कतरा वरस पूजा कीधी छ, अन लारे ती वोन कुणसे देवेर भेट वेरी छ, भेट। जना कच, नाचल नलवेरी। वा रे वा वा। पगे मातारो पायल छ। संगीता। हा, हा। भजन बोल। हा। पण एक ज्ञाने रूपेम बोल। हाव ने। वो जाताणी यो डोकरा कन नाचेरो। हा, हा, हा। याडी पिसा दो। पिसा सारू भजन बोलू छी। हाव ने। हमार साव हईन बोला था। का? हा। ये तांडेन गी, वो तांडेन गी। हा। अरे डोकरी डोकरान पकड़ा। डोकरी डोकरान पकड़ा था। हा। ये कमजा नाचा था। ओर कंती सो, ओर कंती सो करला था, हमार गाड़ी टिकट। ओ संगीता का? हा। एक बापेर दिकरा रे। आणि भजन कसे सारू कररे छा? कसे सारू? पिसा सारू। या, या। पिसा छ तो दुनिया छ। हा। पिसा ना तो दुनिया छेनी। हा, पिसा असू पण कपडा उतारून नाचो पण। हा? हा, पिसा असू कपडा उतारून नाचो। हा। पिसा कपडा बी उतार नाकरेत नी रे। कपडा, जीएपणे कपडा बी वेचन खाजारेत नी, पिसा याडी, एक बाई कतोर मर्यादी कवडी रेच। हा? आवडा सभा बेटो रो, 4-4 मिनिट। ए, कोनी रे, मजाक। एक वात हरदागी मना, ईरेंद्र। एक वात हरदागी। आज साहेब लोक बेटे रे। आज याडियो तम बी बेटे री छो। वो तत्त बोलती बोलती वो त जान नाचरी छ। ए, तोन काय गो? ए, तार एक बाई बोलरी छ तो इज्जत करनो। इज्जत छेनी, तारकन छेनी कना डोकरान। आज याडियो एवढी सांभळो। ये जर पिसा सारू बोलरेस के देखे। ई काळो भूरा नु। संगा, ए, संगा। मन का? सरकारी संगा। हा, उ सरकारी संगा, ई काळो भूर मेंगा। ए, तू मार साव छी, केर साव छी तू? म तांडेवाळे साव। अब काय ते? ए, पोळी पर एवढी अंबरा घालून करायचं। हॅलो। हा, हे भजन सांभाळताने ठाकूर रेवाप्पा राठोड, ओर सावती बी 200 रुपया सप्रेम भेट आवच। ओर साथोसाथ रमेश चव्हाण, ओर सावती बी जो काय 50 रुपया सप्रेम भेट आवच। तेन स्वीकार करलेनो। अन 5 मिनिट माई बाई कती बी रतो काय छेनी वेदिकेन डगरी आनो। हा, रमेश। हा, ओर साथोसाथ उमाकांत ठाकरप्पा चव्हाण, ओर सावती बी 50 रुपया सप्रेम भेट। हा, हमार बोबडी बोली सांभळताने 101 रुपयारो भेट दिनो। बेटो हनुमान बापू, याडी सामकी माता, सेवालाल उंदुर संसारे माय हजारो हाथी देन हार मुकताने म मांगणी मांगू छूं। जय सेवालाल, जय सेवालाल। आओ, काय करी भजन? हा? भरी न्याव चालारी ती, थांबू काई ए, ए। कोण कुंवारी मा छोरा जणावू काई या। ए, गोविंदा, मुंडो संभाळन भजन बोल। बोल, पण वातेर उत्तर दन भजन एवढी कर। सांभळ, म येन भांडरो कोनी। हा। एवढी बरात ऋषी वेतो। हा। एवढी कुण चलारी ती न्याव? सत्यवती। वा रे वा। हा। ओना केरो छूं वेंडी माता। हा, एवढी मत्स्यगंधी होती। हा, हा। एवढी न्याव चलारी ती। हा, एवढी। बरात ऋषी। हा। कोण कुंवारी माय छोरा जणाय, छोरा जणाय। केरो छूं बाई माता। याडियो, आज असो काय बोलरो छूं, म तू आधारे लगाडन बोलरो छूं भजन। हा। आज काय वही लागिये। आज देख, बाईनन माटीन भजन कराणो तो कारण बी छ। काय, काय? उत्तर देनच भजन करणो चाव। बोलेनी बाई। हर काय भजन बोल जावा तो फायदो छेनी। आज तू काय को बा? हा। भरी न्यावेन म थांबू काय ये? कुंवारी मा छोरा जणावू काय ये? देखो नी, वेदव्यास ऋषी, हा, कुंवारी रो बेटा। वारे, हुयो। वेदव्यास ऋषी कुंवारी रो बेटा। हा। मत्स्यगंधी वेती न्याव माररी ती। हा। न्यावेन जातानी पराशर ऋषी छोरी काय दका दी कतानी वो न्यावेन बेसगो। हा, हा। बेसगो जो बेसगो, छोरीन गर्भवती वेगी। अब काई करू, मन मार याडी बाप मारच, मार बाप दासराज मन मार नाकच कतानी वो छोरान जको एक दंडीर किनारा फेंकी, पण वो नातानी पाडेन डगरगे। वा रे वा। पण वो बेटा कुंवारी रोज नी। वारी रो तो। हा। अहो तेर केरो छू वेंडी वाता। गोविंदा, मन एक वात हरदागी। एक नीलाबाई सरीक, हा। अन संगीताबाई सरीक। वा रे। काई कर मेली हो? हा। भजनेन आ मेली का? हा। जो भजनेन आ मेली हो, हा। उंदूर गाडी खराब वे मेली। खराब वे मेली। जको ट्रेनेमा बेस गी हो। ट्रेनेम, ट्रेनेम। नीलाबाईर नाम जको क्या है रे? क्या है? अन संगीतार नाम जको ढिमाक र। जना नीलाबाई जको कत बेसगी, खुर्ची पर बेसगी। आणि संगीताबाई जको बाथरूमेम डगरगी। वा रे वा। डगरगी जो डगरगी, टीटी वाळो आयो। टीटी वाळो। Ticket, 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 ticket करतो आरो। वा रे वा। यार ये टिकट वाळो तो आयो, अब काई करूं? कन नीलाबाई करी दे। पण नीलाबाईर नाम क्या है र कन र ओर नाम। हा। पण वो मास्टर, टिकट मास्टरेन मालम छेनी के नाम क्या है छे कतो। वा रे। भाई, तेरा नाम क्या है? कन पूछ रो। क्या है? मेरा नाम क्या है के? हाँ, तेरा नाम क्या है? भाई, तेरा नाम क्या है केरो म। हाँ। मेरा नाम क्या है? वा रे। अब वो टिकट वाळेन रीस आवगी। हाँ। भाई, तेरा दिमाग किधर है कन को? हाँ। मेरा दिमाग बाथरूम में गया। जो आज संगीतारो बाथरूमेम मेले। नीला। हाँ। ए संगा। हाँ। भजन खायरो कोनी बाई। भजन नाचन दाड़ो रात काढ देरो कोनी। आज एकोल एकोल तो भी कळणो चाव, कळेनी जर कळावणो चाव। आज येर माई घण माणस काई सदर गेच। ई नाव तो तो ये भागेन नाव तो आपण गोर समाज कतेती आयचा, कुं आयचा, ऊ भाग तोई पकड। आपण गोरमाटीरो इतिहास तो भी केती र। जे दू हमार भजनेन टेम वे जावच, सारी रात हमज बोल्या तो हम बोर आव जाव, बेटे जन बोरे जाव। आणि नीलाबाई तू सप्पक भजन बोली तो तार भजन बंद वे जाव। भांडण भजन बोली, ए, ये भांड। एवढी सांभळ। भांडेरी ओत जान नाच हो। कत? तार काय मुलादी आहे का? ओत जान नाच का ना? ए, मन कसेन मुलादी के? ए, काळो हूर ओत जान नाच। यार, ई कुटा खावत मन। का, का? मन कुटा खरायची। तू कुटा खादो तो खादो, मन मराव केरो छ। आती आती जातानी याडियो पिसा तो। हा? एक भांडण मारे सारू ना संगीन। ए संगा! आता जो संगा, संगा। अरे, एवढी सांभळ संगा। हा? एरो मुंडो एक काळो का? हे टाकरा पकड मी काळो छ। ऐ, आवे, आवे, भजने टेम वे जावच। बोल आदि सगुणा महाराज की जय। बोल गादी वालो महाराज की